न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। सक्ती जिला म तीन आरक्षक ऊपर निलंबन के गिरिस गाज। हसौद थाना के भागवत श्रीवास ऊपर धन्ना सेठ के प्राइवेट ड्यूटी करे सक्ती के किशोर साहू ऊपर 17,000 रिश्वत लेहे अउ शराब बिक्री के नांव म उगाही, त जैजैपुर के आरक्षक रमेश धिरहे ऊपर नौकरी लगाए के झांसा देहे के लगे आरोप सही पाए जाए म तीनों ल करे गइस निलंबित। बिलासपुर सीपत थाना क्षेत्र के ग्राम फरहदा म ट्रेलर ह बाइक सवार भाई बहिनी ल मारिस टक्कर। बहिनी राजेश्वरी के कुचल के मौका म ही होइस मौत। गंभीर रूप से घायल संजय बिलासपुर सिम्स म भर्ती। गुस्साए ग्रामीण अउ परिजन बिलासपुर सीपत मार्ग म करिन चक्का जाम। कवर्धा कुकदूर कना बिहनिया भीषण सड़क हादसा म एके परिवार के चार लोगन के होइस मौत, उहें चार लोगन हे घायल। कोलमी घाटी म 50 फीट ऊंचाई ले नीचे गिरिस अनियंत्रित कार। मृतक म तीन महिला अउ एक पुरुष हे शामिल। बेमेतरा निवासी आठ सदस्य इलाहाबाद ले अस्थि विसर्जन कर लहुटत रहिन रायपुर। दुर्ग खुर्सीपार कॉलेज म ताला लगा के पूरा टीचिंग स्टाफ ड्यूटी ले नदारद रहे के मामला ल गंभीरता से लेवत उच्च शिक्षा विभाग ह अपर संचालक समेत सब्बो कॉलेज के प्राचार्य ल जारी करिस नोटिस। अब प्राचार्य, प्राध्यापक अउ अन्य कर्मचारी ल 7 घंटा कॉलेज म ड्यूटी म रहना हे अनिवार्य। बिलासपुर कोटा थाना क्षेत्र म चर्चित भूमाफिया नरेंद्र मोटवानी अउ ओखर दू साथी ल पुलिस करिस गिरफ्तार। नरेंद्र ह जमीन विवाद म मां बेटा के अपहरण कर बंधक बना के करे रहिस पिटाई। अब बैंक मैनेजर ले मिलीभगत कर 14 लाख के करिस फ्रॉड। कोरबा के एसईसीएल मानिकपुर खदान म मचिस बवाल, सैकड़ों के संख्या म भूविस्थापित पहुंचिस ठेका कंपनी के कैंप। प्रबंधन ऊपर वादा खिलाफी के आरोप लगात पड़ोसी राज्य ले आए मजदूर मन ल कैंप ले निकालिन बाहिर। पुलिस के समझाइश के बाद भूविस्थापित होइन शांत। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र के ग्राम कहरौदा म बिहनिया खेलत-खेलत मासूम के बनिस जल समाधि। घर के पाछू बाड़ी म तालाबनुमा बने गड्ढा म गिरे ले पानी म डूब के 1 बछर के देवांश केवट के होइस मौत, गांव म पसरिस मातम। खुद ल कभू पुलिसकर्मी त कभू बिलासपुर तारबहार थाना प्रभारी अउ कभू क्राइम ब्रांच स्टाफ बता के धोखाधड़ी ले सोना के तीन चैन हड़पने वाला आरोपी पामगढ़ निवासी योगेंद्र अनंत अउ देवेंद्र राजपूत ल करे गिस गिरफ्तार। आरोपी ह झांसा देके हथिया लेहे रहिस पवेलियन डॉग। देश के मशहूर केप एस्ट्रोलॉजिस्ट, अंग्रेजी भाषा के विद्वान अउ जांजगीर कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा के पिता मानवेंद्र नाथ सिन्हा के इलाज के दौरान होइस निधन। एमएन सिन्हा के कार्डियक अरेस्ट के वजह ले गइस जान। शिक्षा जगत म शोक के लहर। दू दिवसीय बिलासपुर सीपत प्रवास म पहुंचे पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह किसान नेता द्वारिकेश पांडे ले करिस सौजन्य मुलाकात। पार्टी के गतिविधि म करिस चर्चा। डॉक्टर रमन ले द्वारिकेश पांडे परिवार के संग मुलाकात कर लिहिस आशीर्वाद। जांजगीर सांसद गुहाराम अजगले, पूर्व सांसद लखनलाल साहू, कार्तिकेश्वर स्वर्णकार रहिस मौजूद। बिलासपुर सीपत ल मिलिस आत्मानंद स्कूल के सौगात। शासकीय बॉयज हायर सेकेंडरी स्कूल सीपत म बनही आत्मानंद हिंदी माध्यम स्कूल। नवनिर्मित आत्मानंद स्कूल के निर्माण बर छत्तीसगढ़ मछुआ शासन कल्याण बोर्ड उपाध्यक्ष राजेंद्र धीवर भूमि पूजन कर निर्माण कार्य के करिस शुरुआत। 1 करोड़ के लागत ले बनाए जाही आठ नवा कमरा के बिल्डिंग, संगे संग स्कूल के 18 कमरा के होही उन्नयन। मौका म प्राचार्य समेत सब्बो शिक्षक मन रहिन मौजूद। बीजापुर के टेकलगुड़ा म होए पुलिस नक्सली मुठभेड़ के चार्जशीट एनआईए ह कोर्ट म करिस पेश। मुठभेड़ म शामिल 23 खूंखार माओवादी के करिस पहिचान। एक नक्सली आंध्र प्रदेश, पांच तेलंगाना अउ सुकमा बीजापुर के हे 17 नक्सली। करीब 1.5 साल पहिली होए ये एनकाउंटर म 22 जवान शहीद अउ 35 ले जादा होए रहिन घायल। बिना मास्क के अब बिलासपुर सिम्स परिसर म नइ मिलय प्रवेश। सिम्स प्रबंधन मास्क लगाना करिस अनिवार्य। प्रदेश म कोरोना मरीज मिले ले स्वास्थ्य विभाग म मचिस हड़कंप। राजधानी म कुल एक्टिव मरीज के संख्या होइस चार। प्रदेश म नवा मरीज मिले के बाद पॉजिटिविटी दर पहुंचिस 0.15 प्रतिशत। सरकार ले नाराज छत्तीसगढ़ मनरेगा कर्मचारी पांचों संभाग म अपन मांग ल लेके 24 दिसंबर के निकालही न्याय यात्रा। हड़ताल स्थगन के 6 महीना बीत जाए के बाद भी हड़ताल अवधि के रुके हुए वेतन हे अपर्याप्त। साथ ही दू सूत्री मांग अउ नियमितीकरण के हे मांग। रायपुर ले हैदराबाद तक बनइया फोर लेन एक्सप्रेस वे निर्माण के तैयारी के बीच 48 गांव म खरीद बिक्री ऊपर लगाए गइस रोक। राजनांदगांव एसडीएम अरुण वर्मा ह एनएचएआई के प्रस्ताव के बाद राजनांदगांव, डोंगरगांव अउ छुरिया ब्लॉक के 4 दर्जन गांव म जमीन के खरीदी बिक्री ऊपर लगाइस प्रतिबंध। फोर लेन गुजरे के संभावना के चलत जमीन दलाल मन के बाढ़ गए हे सक्रियता। बिलासपुर रतनपुर के रानीगांव शराब भट्ठी कना संचालित अवैध चखना सेंटर ऊपर प्रशासन के चलिस बुलडोजर। लंबा अंतराल के बाद जनसमस्या निवारण शिविर म शिकायत के बाद होइस कार्रवाई। करीब 12 चखना सेंटर ऊपर चलाए गइस बुलडोजर। अवैध शराब के खिलाफ करे गइस बड़का कार्रवाई। मंदिर हसौद नया रायपुर म अलग-अलग तीन मामला म तीन शराब तस्कर ल करे गइस गिरफ्तार। आरोपी मन कना ले अंग्रेजी शराब समेत विदेशी शराब करे गइस जब्त। साथ ही एक कार, एक स्कूटी अउ एक बाइक होइस जब्त। बिलासपुर जिला म गांव-गांव प्रशासन द्वारा करे जावत हे सुशासन सप्ताह के आयोजन। प्रशासन गांव कति अवधारणा के तहत कार्य करत हुए मस्तूरी विकासखंड के हिंडाडीह म करे गइस सुशासन सप्ताह के आयोजन। राजस्व विभाग द्वारा डोर टू डोर जाके 16 हितग्राही मन ल जाति प्रमाण पत्र करे गइस वितरण। मौका म ही शिकायत के करे जावत हे निपटारा। प्रशासन ह पंचायत म ही लोगन के समस्या सुन मौका म ही करत हे उचित समाधान। कोंडागांव के फरसगांव ब्लॉक क्षेत्र उरंदा बेड़ा निवासी डिगेश्वरी सेठिया के डिलीवरी के समय म हाई ब्लड प्रेशर होए के वजह ले फटिस ब्रेन के नस। कोमा के स्थिति म जाए ले इलाज के खर्चा बर परिवार हे असमर्थ। डिगेश्वरी ह पाछू सत्र म पीजी कॉलेज कोंडागांव म रहिस अध्ययनरत। एबीवीपी छात्र संगठन अउ एनएसएस म जुड़ के छात्र हित बर कई बछर ले करत रहिस काम। एबीवीपी के पूर्व जिला संयोजक धनेंद्र मणि निषाद ह टीम गठित कर केशकाल, फरसगांव महाविद्यालय मन म जाके छात्र छात्रा मन के बीच डिगेश्वरी के इलाज बर मांगिस सहयोग। एनएसएस टीम के साथ फरसगांव नगर के व्यापारी मन ले डोनेशन बर लोगन बढ़ाइन हाथ। तहसीलदार, थाना प्रभारी अउ पत्रकार मन के समक्ष खोले गइस डोनेशन बॉक्स, जेमा 22,603 रुपया चंदा करे गइस इकट्ठा। एसआई के सामने डिगेश्वरी के परिजन ल सौंपे गइस पइसा। कोंडागांव कलेक्टर ह जिला स्तरीय परामर्शदात्री अउ पुनरीक्षण समिति के लिहिस बैठक। बैंकर्स अउ विभागीय अधिकारी मन ल स्वरोजगार योजना ल बेहतर कार्यान्वयन करे के दिहिस निर्देश। कलेक्टर श्री सोनी ह जरूरतमंद अउ निर्धन लोगन ल योजना ले संवेदनशीलता के साथ लाभान्वित करे के कहिस बात। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।